आए बहू, इन बासणां के लागी रही है बेबे तू। आज तो तन्नै चाला पाट दिया कती, 10 बज रहे सैं। बता, इब तक तेरे पै टिकड़े नहीं गले। बाबू, रोटी तो बण रही है। आए बेबे, फिर कसर क्यां की सै? घाल के दे द्यो। बाबू, घी तो कोनी काढ़ राख्या माँ नै, अर आप लासी बिना रोटी खांदे नी। आए, तड़के तड़के वा रांड कड़ै चाल गई? ताई बाला कै जा रही है माँ, वो उधारा घी ल्याए थे ना, वो देण जा रही है। उसका भी तड़के तड़का यो काम रह गया, उसके बैंत लागण की कसर रह रही है, न्यू ना मान्नै। जाओ, जाओ। घी तो दे दिया, अरे रोटी और बन जाएंगी हल्ले। तड़के तड़के हर गोखर की ढाला धक्के खांदी फिरै तू। खाणा खाणा जाणै सै, लोगां का ल्यावां सां ना तो देणा भी होया करै। इसमें हर्रे आली कौन सी बात होगी? मेरे आगै ठाडू बोलण की कोई जरूरत नहीं है गली में। जब तन्नै नू बेरा है, मैं शुगर का मरीज हूँ, 6 बजे मन्नै रोटी चाहिए, भूखा कोना रहा जांदा मेरे पै। मन्नै बेरा सै, तै शुगर का मरीज सै, फेर रोटी पल्ला का ना बांध राखी, बोहिये में पड़ी सै, खा लियो इतना जी लिकड़ै था तो। रै जकोण, फेर घी तो काढ़ जांदी, कम तै कम बहू लासी दे देंदी, सूखी के ना बुहारी गेल गटकूं। के बात है, उस बहू का हाथ कोनी, वा कोनी काढ़ जाणै, अक मेरे हाथां तो घणा घी लिकड़ै सै। फेर तू ही बड़ बड़ करे जा सारी हाण, बहू का हाथ लांदे। हाँ। सफाई तै काम नी करया, नू नी करया। काम ना बणै अर गाल मन्नै ना सुणाओ लोगां नै, ठीक सै? साइड साइड पां ठा ले, मन्नै मेरा दिमाग खराब करै। ओ, दिमाग की तो दुकान नै ले रहा दिखै। देख क्यूकर घटूरै है रे। फेर दिया वे रे, हांडी जा पोरी सै, मारदा सारा दिन गालां में। शर्म ए ना हो बेशरम नै। मेरे ना कमड़े की कसर रह रही है भागवान। मैं तेरा जाण बूझ के कोना मारदा, बल्कि ही शर्म करूँ हूँ। ओहो, शर्म ए तन्नै कर राखी सै, कसर भी ना छोड़ राखी तन्नै। या तो नीची मन्नै एक हो राखी सै, माँ चुपे रह जा, नहीं तो चुपे रह जा। फेर तै कोनी, खप्पर भरणा सै पूरा, क्या करै वो। अरे मेरी सासू की। मैं क्या कर देगा? काट। मैं इनको जो फालतू ना बोलै। तू भीतर चल। आओ देवर, के बात है? यो उठण का टाइम सै के? 11 बज लिए अर वो सूरज देख कड़े ताईं आ लिया। न्यू पार पड़ जाएगी के आपकी? थारा किमे समस्या है के, न्यू बता दे एक तो। समस्या तो आपकै है, म्हारै तो कोनी। एक बार टाइम देख ले। न्यू इतनी इतनी वारी ताईं थोड़ी खाटड़ी तोड़्या करै। अर वा आवैगी ना लाल चुंदड़ी आली, वा बतावैगी तन्नै, जब बखत 4 बजे ठावैगी तन्नै, आगै आगै रखैगी सारा कामां में। बढ़िया काम है भाई, खुद नै तो पड़ना कोनी अर दूसरे नै पड़न कोनी देवै। तू अपणा काम तो काम रख लिया कर, तेरे जिसा बणै उसा काम कर लिया कर, मैं कदे कहूँ तेरे तै किमे? ओहो, जद देखे जद सरना आया रहवैगा। मैं तो मेरे काम कर दूंगी, तेरे भी तो भतेरे काम हैं। घर में काम ना होते के आदमियां नै, अक लुगाई नै होवै है? अपणा तो एक ए काम जुम्मा है, खेत में जाओ अर डांगरां खातर न्यार फूस ले आओ, और कुछ नहीं, वो अपणे आप ले आऊंगा मैं। अच्छा, इब तलै नै पड़ ले, भतेरा हो लिया है, ठीक सै ना? अर वो गेहूं कढ़वा दे टंकी में तै, वो सड़न लाग रहा, लाग हो जाएगी सारी उसमें। हाँ, अर फेर धुंध पड़ेगी ना, फेर टिक्के लगांदे हांडे जाइयो। वो तेरा जो खसम सै ना, वो खसम तै अच्छी ढाल रोया था मैं। उसे दिन गेहूं घालण तै पहले 5-4 दिन घाम में पड़ी रहंदी तो दिक्कत ए कोनी बण रही। जित्तो कत्ता का तो लोग लुगाइयां ठोक दिया ब्याह के चक्कर में। अच्छा, न्यू बता, उसनै और काम कोनी के? यो काम रह गया के? ना, उस तेरी भाभी नै अर तेरे भाई नै लिया ना। मैं तेरे भी बनो, ठा के मारूंगी, देख ले, खड़ा हो ले तू, बहुत देर होगी तन्नै करदे नै छेछर। उन्हें की तो करी करी धराई आता या, उन्हें के चक्कर में तो सारे काम का नाम करवा दिया यो। वो तो आज सै ना, जद काम चल रहा है घर का, ना तो मरो भूखे, सही बताऊं तो। हाँ, हारने का कारण जी रहे, हाँ, मैं यू पाल रहा साबत गाम का पेट। तू खड़ा हो ले, ना तन्नै मैं ठोकूंगी तेरे, देख लिए फेर। पड़ोसी न्यू कहेंगे, भाभी मारै देवर कै। मेरी बात सुण ले भाभी, तेरा एक ए दिन है, वो है फाग। फाग आले दिन तू चाहे मार दे बांगड़, उठ जाएंगे। ओहो, रहण दे फाग, मैं तेरा इब्बे फाग बणा दूंगी आड़े। खड़ा हो ले तू, तोड़ण लाग रे खाटड़ी नै आड़े। ना तो खुद नै पड़ना, ना औरां नै पड़न दे। अच्छा फंडा भाई मेरे तो। खुद नै पड़ना। और इसतै ज्यादा के पड़ेगा? सारे दिन, सारी रात पड़्या रहोगा, देखे जद। चल तो फेर आऊं फेर मैं। ये खाटड़ी देख क्यूकर नीचे बैठा राखी है, न्यू नहीं इसनै खैंच लियो थोड़ी बहुत। हैं? खाट नीचे बैठाणे में झोटे खाकड़ घुला है, पांद टूट रही है। झोटा तो कम सै के, न्यू बता एक बार, हैं? अरे सुणे के भागवान? के सुणे? ले फेर आज मुँह छोई नजरां में काढ़ आऊं। 3-4 दिन हो गए, फोन आण लाग रहे हैं कि ले गए। हाँ, मुंह ठा के चाल पड़े। वो टिंगर तै पूछी सै तन्नै? अरे उस तै पूछण की के लाग रही सै? के बात माँ? उसकी बड़ी मेर लेण लाग रहे हो। मेरा ब्याह करया, मेरे तै तो किसी ने कोनी पूछी, भाई चल तन्नै छोरी दिखा के ल्यावांगे। बेटा, तेरे में अर उसमें रात दिन का फर्क सै। तेरे तो मैं भी थप्पड़ मार द्यूं तो नाड़ ठा के बात कोनी करै, अर उसकै मार द्यूं तो वो तो स्यामी हो ले मेरे। चुप हो जाओ थाम दोनों जणे, मन्नै थारी सलाह कोनी ली। पूछ्या सै। जब मैं थारी सलाह लेके काम करूंगा, फिर मेरा बड्डा स्याणा होण का फायदा के होया? बड्डा स्याणे की बात या सै, जै तड़कै पूछ लेगा तो के छोटा बाप का हो जाएगा? हांडै की बात तलाक लेण दी, काटी जाइए फिर कोर्टां के चक्कर। बाबू, या बात तो मेरी माँ ठीक कहवै है। आजकल तन्नै बेरा है जमाना किसा आ रहा है। मैं मेरी सासू को काट दूंगा, ठीक है, मेरे तै आगे होके चाल्या तो। खूब मान्नै है तेरी। मानेगा क्यां तै कोनी, और उसकी माँ का लोग मानेगा। ठीक सै, कर ले, तन्नै सदा आप आली करी सै। अर आप आली ए करता रहेगा। क्यों अकड़ तो सै नहीं, लिकड़ जाएगी मैं को। ठीक सै, जो मैं फैसला लूंगा ना, सही ए लूंगा। बाबू, एक बात बता, घर उसने बसाणा है, एक बार देख लेगा तो के दिक्कत है? मुर्रे तेरा भला हो जा, ये आजकल के चोचले सैं, हमने तो कोनी देखी थी तेरी माँ। बाबू, तन्नै भी कोनी देखी मेरी माँ, अर मैं भी देख के बहू कोनी ल्याया। यो कोई जरूरी कोनी, वो भी कोनी देखे। जमाना बदल रहा है अर जमाना गेल आपां नै चालणा पड़ेगा। मन्नै बेटा देख राख्या सै जमाना, तन्नै बेरा सै गाम में कितने रांडे सैं, चाहे ट्राली भर ले, पहले नजरां में को मैं काढ कै आऊंगा, फिर जांदे रहियो थम। बाबू, मैं भी नू सोचूं हूँ, भाई का घर बस जे, अर जो ताम करोगे नी, सोच समझ के सही करोगे। या बात तो ठीक है बेटा, तन्नै नहीं बेरा क्यां तै जा सूं मैं, उनके गेल्या सलाह भी कर लेंगे, जै अगले नाट गए तो फिर उनकी भी रजामंदी होणी चाहिए। ठीक सै बाबू, नू बता, इन्नै खुली छोड़्या करूँ या बांधूं मैं इन्नै? अरे तू इन्नै सारियां नै बांध दे, कोई गेट खुला छोड़ गया नी, अरे कोई बड़ जा खगड़ा। ठीक सै बाबू। देगा ना से। ठीक सै। प्रदीप, कित है प्रदीप? आपनै बेरा नहीं, वो मेरी दुरानी देखण जा रहा है। अच्छा। और? तन्नै समझाया तो होगा वो। उसनै समझाण की जरूरत कोनी, बाळक कोनी रह रहा वो। बाळक तो कोनी वो, तन्नै बेरा है, मुंह माया बोलै है, नई नई रिश्तेदारी है, किमे उल्टा सिल्टा बोल गया नी तो लेणे देणे पड़ जेंगे। आडे टेढ़े नै वो बावळा सै, तेरे तै घणा तेज है वो, सारा ज्ञान है, अर तन्नै समझ होणी चाहिए, अक उसनै समझाण की जरूरत कोनी। किसी बावळी बावळी बात करो आप। इतना ही स्याणा होंदा नी वो, तो तन्नै भी ले जा गेल्लै, तन्नै नू कहता रे भाभी, तू चाल मेरे गेल्लै। अरे वो नरा भोळा है। ओहो, भोळा, घणा स्याणा है वो, जदी एकला देखण ताईं गया है, देख ले, हैं, अर उसनै नू बेरा है, भाई, म्हारे दोनों के मेल मिलै कि ना मिलै, हर चीज का ज्ञान है उसमें। अगले नै जिंदगी काटणी उसकी गैल। अरे फिर तू बोळी बात करण लाग रही, नू बता, तन्नै अर मन्नै आपस में मिले थे आपां, ब्याह तै पहले कोनी मिले नी? अपणी बात न्यारी थी, ठीक सै, उस टाइम तो देख्या भी कोनी करया करदे, देख देख कै लुक्या करदी छोरियां। चलो कोई बात कोनी, तू सारा दिन घर का काम में लागी रहवै, कम तै कम खेत नै भी संभाल ले। इब नू बताओ जी, मैं एकली कित कित भाजूं, हैं? वो तो देख ले, सुन्ना ढांडे की तरह क्यूकर हांडे जा है, जो मन में वो करे। आप अपणे काम ताईं लिकड़ जाओ, मैं एकली के के करूँ, नू बताओ। अरे भागवान, घर का भी करना पड़ेगा और खेत का भी करना पड़ेगा। तन्नै नू बेरा 10 किल्ले खेती ठेके नै ले रखी और पाँच अपणे आले, 15 किल्ले हो गए। अच्छा, कोई बात कोनी, तो कर लूंगी, सारा कर लूंगी, जो आपको उस तरह कर लूंगी। इब नू बता दो। हाँ। सुथरा सा पजेब कड़े जाए ना रहा, बनवा देना। अरे कोई दिक्कत कोनी, सारा किमे बनवा दूंगा। माँ कित जा रही है? माँ बेरा है आपनै। कितनी पढ़ाई कर रखी है जी आपने? बीए कर रखी है। फिर मैं बोलण लाग रहा हूँ जी, यहाँ एक आधी तो थम भी पूछो। मैं के पूछूं जी, आप ही पूछ लो जो पूछना चाहो। आगे किमे पढ़ाई पढ़ूई नै मन सै, घर गृहस्थी आला काम में लगे रहोगे, अक किते नौकरी नाकरी करण की मनसा है? देखो जी, मैं तो अपनी पढ़ाई के लाग रही हूँ। जद कोई फार्म लिकड़ेगा, जब भर दूंगी, किस्मत में हुई तो नौकरी मिल जाएगी। ना, सही बात है जी, फार्म फूर्म तो भरदे रहना चाहिए, के बेरा कद तान बाज जावे। मैं भी एक फार्म भी नहीं छोड़दा, जो सा दिखा है, जो सा निगाह में आ जाए ना, वही भर दूँ हूँ। बाकी है ना, म्हारे तो मेरा बाबू करके राजी कोनी, जो थोड़ी सिफारिश लुआ दे ना, मैं तो सांझ तै पहला एसडीओ लाग जाऊँ। कोई बात ना जी, लाग जाओगे, अपना काम मेहनत करण का है। अच्छा, एक बात बता, तू कौन सा कॉलेज में जाया करदी? मैं भिवानी में। अच्छा, यो पढ़ाई टाइम पे मतलब किसे गेल्यां लफड़ेबाजी तो कोनी होंगे ना? ना ना जी, किसी बात करो तम। देखो जी। मन्ने तो सिर्फ घर तै और कॉलेज तै सिवा और कोई काम कोनी। नू कहा करें, सूधी छिपकली घणी माछर खांदी पाया करें। मैं तो पूछना चाहूँ जी बस, नू आज बेरा पाट जाओ ना, तो काल नै आपस में मन मुटाव कोनी होवे। देखो जी, मेरी तरफ तै बेफिक्र रहियो आप। फिर मैं भी पूछना चाहूँ, आपने तो कोई लफड़ा नहीं कर रखा होगा कोई? ना ना, मैं तो बीरबानी के धोरे को भी ना लिकड़ूं। ठीक है तो जी। मन्ने तो प्रधान बनाओ थे हिसार जाट कॉलेज का, लेकिन मैं तो नाट गया था, मैं लफड़ेबाजी में किम्मे कोन धरया। क्यों, बन जांदे, अच्छी ये बात है, आपका नाम होगा। अरे बिगड़ेल टाबर हैं सारे, उन ती सुधारण खातर मन्ने किमे न किमे करणा पड़े रे। अरे किमे न किमे करूँ तो जूत बाजे रे। फिर उनने तो नॉलेज हो जावे रे, एक बार आप माड़े लागो रे, फिर सारा की जिंदगी सवर जावे रे। देश ने सुधारण का अपन टेंडर कोन ले रखे, अपन ठेकेदार कोनी, ये ठेकेदार तो म्हारा घर के ही हैं। तू जाओगी ना जब बहू बन के ना, उनके कारनामे देखिए तू, न्यारे न्यारे ठेके लेके घर में आ जाओगे सांझ ने। कोई ना जी, घर में जाए पाछे सब ठीक हो जाएगा। ये मैं पसंद हूँ थमने? देखो जी, मेरे माँ बाप ने पसंद है तो मन्ने पसंद है। अच्छा, माँ बाबू की अच्छी इज्जत सी करो है ना, करनी भी चाहिए। मैं भी मेरा माँ बाप ने ना भगवान तै बढ़ के मानू हूँ, लेकिन बस थोड़ी नू है, जो मेरी जिंदगी खातर जो फैसला लिया जाओ ना, तो उसमें कम से कम मन्ने तो बेरा होना चाहिए, है। वा तो अपनी अपनी सोच होवे जी, कोई बात कोनी। माँ बाप ने नी सबसे पहले रखना चाहिए, क्यों वे तो पाल पोस के अपन बड़े करे। अजे आपां अपनी मर्जी ते कोई काम करांगे तो तड़के उनने दिक्कत बन जावे। वा आगी, वा कौन है, तेरी भाभी के? हाँ, हाँ, मेरी भाभी है। यू ब्याह रखा गांठ सा? देखो जी, गांठ गूंठ तो कहो ना। अब कोई बात। इज्जत ते बोलो जी। मेरे हंसी मजाक करने की बात है। अच्छा कोन लागे जी इस तरह। ठीक है जी, जाओ फिर। ठीक है जी। और रे ससुरे खूटा जाड़ है, बाकी बात छोरी तो ठीक ठाक है, इतनी सीधी पाधरी कड़े मिले थी आज का जमाना में। है माँ? ये तो ये कपास चुग ली सारी लुगाइयां ने भी। परी हो रही है सारी। इब उन्ना अपना धोरा बुला ले आड़े। और सारी चुगवा देगी तावली ये। हलवा बना के खुआ देंगे फ्री। तेरे कहे तो काम चल गया, सारी कपास भी लिकड़ गई। दो लुगाई इकट्ठी हो जाए, वो कपास कोन चुगया करे, वो दुनिया की चुगली पिट्या करे। अब तो क्या हो गया माँ, चुगली भी हो जाएगी, काम भी हो जाएगा गैल गैल, हैं? काम करेंगी तो अपने घर नहीं रहेंगी, तेरा आड़ा नोर मना आवे एक आंख सी काढण ने। बात तो ठीक है माँ तू। आजकल लुगाइयां काम यो है, दो लुगाई इकट्ठी हुई और फलाना नू बाज गया। इब तू तेरी ये देख ले ना, बातां तो लाग रही से, तू फली सी फोड़न ने, मुंह तो बात करे से ना, कपास इस ते काढण लाग रही से। ले माँ, कर लाग रही मैं तो। ले। माँ। आ गया। हाँ। जाया मैं थोड़ा। अच्छा, फिर? और तो ठीक ठाक प्रोग्राम लग्या मन्ने उनका। अच्छा। बस थोड़ा हाइट का तो रोला है माँ। क्यों? सारा टब्बर एक सा है, उसका भाई भी नू है, खुद का हा। हाँ रे। छोटी है तेरे तो है। वाह। किमे तो पचा लिया करे, यो शेर नाज खाण ला रे, यो पच जा से, तो ये बात ना पचाई गई तेरे पे। तो सारी ये फांक आया उड़े। तो फिर मैं देखण क्यों गया था? तो फिर गांठ और पैठी का यो के मतलब होया? मैं तो कह दी उसते सारी है। तो कमियों की बात बतानी चाहिए। इवा नूली जी देख ले, थारा पसंद हो ना, तो रिश्ता डन है ही फिर, और नहीं तो थारी इच्छा है। कल तो किमे कहियो तो ये ना, तो मैंने कह दी, माँ, कोई बात कोनी है, ये बड्डे जो फैसला कर गए, उसने के मोड़ा। हाँ, बाकी है कॉलेज कालेज में पढ़ी है वा। हाइट कम ने तने उस पर खजूर तुड़वाने से। अपने कहते तो तू पूरा हांगा लाके आया है, रिश्ता ना होवे। मेरे साले, मूंज के घालूंगा तेरे, वा ऐसी दाग रहेगी। ओहो बापू, मन्ने तो इसी कुसी किमे बात कही है कोनी, वा जिसी थी उसी मन्ने बता दी, बाकी मन्ने पसंद है वा। फिर पसंद से तो सही है फिर। फिर तने बात कहने का सूर तो सही कोन्या। उस चौधरी ने मेरे तो सारी बताई दी कि के कपौड़े मार के आया है तू छोरी आगे। के कपौड़े बाबू, जिस तरह आड़ा बात करूँ, वही बात करी थी वहाँ। वहाँ तने किमे रोटी राटी बनानी ठीक ठाक आवा कि नहीं? फिर या बात तो ठीक है, कैसे न्यू तो पूछना ही पड़े के लखण सर के ना से। अड़ान दिए कह देवा मन्ने रोटी बोयोड़ी कोनी, मन्ने तो ऐसे वैसे गोबर कोनी गेरे उड़ा, काम तो अपने गोबर बारी का, हर रोटी टुक्के का। फिर यू कोसा के है, यू भी ऐसा है, नर्रा गोबर का कोथला से यू। किसी बात करण लाग रहे हो थामी? एक तो बोलण का सूर ले लिया करो, और नू देख लिया करो खड़े किच्चो। माँ ना, और सारी बात बता रखी है मेरे बाबू ने तो ही, बेरा नी के झूठ खा रखी है। बेरा कोनी भाई, तीसरा दिन चौधरणी चौधरणी दिखा से, उनने के मंगल गाइन जा से, के दाब राख्या से, आज भी ओड़े जाऊं सूं, आज भी ओड़े जाऊं सूं। अरे फिर नई नेस आई तो प्यारी लाग्या करे। अरे बे माँ, एक बात और है, 2 मिनट बैठण पाए, इतनी बार में उसकी भाभी आएगी, लेगी बोल के ना, और किमे ही पूछना था मन्ने, मेरी तो आधम बात रहेगी। देख ले मेरा चांद की बात है, ये भी आधम में रहेगी बात है, पूरी तो ये भी ना हुई, के कर लियो बता? ये मुकलावे की बात फिर कर लेगा आया पाछे। तोले एक काम कर लियो, यो निबड़ा लियो इसने। इन कामां ने ना बाज लीज के तोले से निबेड़ लियो। अर चौधरी तोलता रह्या से, बढ़िया मुहूर्त देख के अर ब्याह की तैयारी कर लिया। जमाना खराब से, करा कौन ठूस मार देगा। तो मैं तन्ने कहूँ, यो काम तो निबड़ता रहेगा, पहले मुहूर्त कढ़वा ले अर ब्याह कर लेना। अच्छा, बहू भी आ जाएगी एक दो चुक्का काढण ने। मेरी बात सुन ले माँ। हाँ। और बाबू, थम भी सुनने लग रहे हो। सारा खड़्या खाणा का प्रोग्राम होणा चाहिए। नू नहीं कोड़ा बैठ के ना प्लेटां ले लेके बराती बैठी जाएंगे नीचे धरती में। बेटा, किसी बात करण रह्या तू, चाहोगा ना वो ही काम होगा। तेरा बाबू तो न्यू ढाई चोळ न्यारी रांध्या करे। पहले कह रखी है चौधरी ने, ठीक है, चाहे 1000 आदमी ले आइए, मेरे कहने तो कोई दिक्कत ना सै। नू तो सारे मारया करा, हवा में तीर है, उड़ा आदमी पूग जाए ना जिद्दे बेरा पट्या करे। सही कह सै, फिर कदे ढोल के पोल खुल ध्यान दे। अरे फिर आदमी कैसे अपने सौ एक माणस बनेंगे, बढ़िया प्रोग्राम करेगा अगला। बावली बात ना करे। मेरी गेले आओगे सारे कॉलेज वाले। हाँ। भाई, अपने यार दोस्तां ने समझा लिए, कदे अड़े पी खा के ना घरां रोला करें, मैं मर डोग्या लूंगा, मैं शर्म नहीं करूंगा। गाम बसाए कोनी, मंगते पहले ही फिर गए। यो भी तो जा सै किसे के। अरे पाणी ते पहले पाळ बांध जा रहे हैं, मूर्ख लुगाई, इन्हें बातां का ना बेरा तन्ने। अच्छा, तो इतना ज्ञानी सै जिद्दे उड़े बैठा रह सै के, चौधरण का तो ढूंगा का ढूंगा लागी। ठीक सै, तेरी तो रही है बुद्धि खराब है। देखिया, उनकी बात आंदी की साथ देखे, तेल भर के छिट्टे लगा माणस का। इसने पसंद भी क्यूकर कर रही सै वा डेढ़ टांग ने। तू के दांत पाड़ के? तू किमें किमें बोले जागी। और के भाभी, मेरा तो जिंदगी में एक बार ब्याह होना है, सारे रंग चा पूरे करांगे और सब ने बुलाऊंगा। ठीक सै, ठीक सै देवर, ये चार दिन चौंचले सब में आवे है, कोई बात कोनी, तू भी अपने चा पूरे कर ले। अरे एक बात और सुन ले भाभी, मेरे ला भाई ने कह दिया दर्द नहीं खींच के ने, थारा ब्याह में ना 10 दिन ती तो मैं नहाया भी कोन था, नू हंड्या करदा लोगां के तो नोंदे निंदार करदा, अर कुआं कढ़ाई ठांदा कोन मैं माँ। ओहो, बस, बस, डट जा, कोई बात नहीं, सारे काम होवे, ना कण तगाजा मचावे, ठीक सै? नाचांगे, कूदांगे, दाऊं अच्छी तरह काम भी करांगे आगे होके ने। ठीक सै तो। हाँ। माई, हाँ, ये। मैं एक बार एक काम से कहूँ। ले माँ, ले चलिए तू। हाँ, फल। तो उठाना भारी मारो सो। हाँ। बाबू लेके गया, जिसका पहचान कौन, क्यों तुझे कोई काम कोनी। ठीक सै माँ। रुक माँ, रुक एक बारी, दाऊं कोन डटदा यो। ल्या। देख क्यूकर इनमें हाथ मारण लाग रहा है, किमे ना बढ़ रहा है इनका में। साइड साइड ठा ले इस फूस ने, फूक दे, खेत सुथरा लागे। बाबू, आज का टेम में जी जिंदौर का भरोसा कोनी, पाणी इब्बे उतरया खेतां का, पड़्या होगा इस फूस का में, चुकसाई बरतण में किमें दिक्कत सै। इस चुकसाई के चक्कर में इनके गेल्या साबत न खेल्या जाइए। खेत में और भी काम हो सै, पाणी भी लाणा सै अर खाद भी गेरणा सै। अब बाबू, इब ये सारे काम मेरे बस में है के? वो भाई साहब तो घर ना बैठा है, उसती तो थारे ती कह्या कोनी गया। सीधी नीत करके काम कर ले, न्यू बैठ दिखे, इसा काटूंगा मेरे साले के। जो कोई तरीका बता। हो रहा है तरीका, डगले आगे होके तोड़ा हा। सारी दिमाग खराब करने का मतलब है। बता, ससुरा के बढ़ रहा है इनका, मैं देखिए, फूसे तो है। फिर इन त्याड़े गेड़ के फूकवाए थे ना बाबू, तू एक जा इकट्ठी करना है रहा। तू फूक दे, नाड़े फूक दे, सब बदन लाग्या रहेगा तू। काम की नीत करके राजी कोनी। अरे। गरम हो रहा सवेरे सवेरे, ऐसे साफ कर लेगा, सवेरे सर पर चढ़ जाए इसके तू। अरे एक बात बता, ये के कहूँ तने, ठीक पड़ी है, अड़ खड़ा हो रहा है। भाई खेत सुथरा लग गया रे, ठीक है, आल जंजाल भूंडा लग गया रे पड़्या खेत में। ताऊ कित्ते भूंडा को लगदा, आली पड़ी है ये, परसों मन्ने भी सींक दिखाई थी इन लगे, कौन जली है? ससुरे तन्ने क्या ने भूंडा लगेगा, तू खुद है भूंडा रहा, सर देखिए तन्ने ब्यारिया डेगचा है। बाबू किसी बात का ना रहा है, इतना बढ़िया लुक हो रहा भाई का, एक नंबर का। मेरे तो बाल उड़ गए, नहीं तो इसते ही बढ़िया रखूं रे। तू रखो, तेरा बक्कल नहीं तार दिंदा। एक बात बताता हूँ, इतना उम्र है, इतना रख लिया 5-4 साल, फिर यहाँ पे नहीं पड़ जाएंगे झड़की। ओ भाई, मन्ने तो ये सुथरे लगदे कोई ने। इसा लागे जणू ब्याह में झुंझुने बजानिया सै। और न्यू नहीं कहा, जिम्मण चालो, जिम्मण चालो, न्यू लागे है। ताऊ, तेरी उम्र होगी बे, तन्ने जात को लगदे, और तेरी उम्र म्हारे आली थी, जब तू भी नुए करया करदा। अरे, तेरा वाला टिकल तो चल रहे है यो। हमनो बराबर वाला किला रमाना है यार। मेरा ताऊ लठ कर रहा है कि जो नया टिकल तो चा, उससे तेरा मैं देंगे टीपी गिर के। क्यों बाबू? अरे बात तो तू ठीक है बे, चालू तो यो भी करना पड़ेगा। तो चालू फिर कर लियो ताऊ, एक बार तो लानी कोरे दा बनी है हमने, इतना उस ला लियो। ठीक सै भाई, जो कतरा जी में आवे कर ले, तेरा हार रहा कर्तव्य। मैं तो इसे न चला दूंगा, इस आला का पानी ठीक सै, अपना तो खारा मुंह पड़े है। ठीक सै भाई, चला लिए, दे दिए भाई चाबी कोठड़े की ने। तो ताऊ मैं कद नाट्या, चाबी इसके धोरे उरे रहो है यार, कुआं चला लो चाहे। ठीक सै भाई। मैं एक बार उड़े जाया हूँ, वहाँ बरसीन काटन लाग रही है, किस तरीके से काटे हैं बता दूँ। देख लिया, इसकी माँ बूढ़ी होगी। तो ताऊ, ऐसा आदत पड़्या करे। तू तो एकदम इसका कंधा पर सारा वजन टेके है। इब लग तो ये पढ़्या करता, इब इतनी शुरू करया है। अरे ये पड़ जाएगी आदत है। कद जिम्मेवारी समझेगा? इब इसके कंधा पर घर गृहस्थी का बोझ गेरन लाग रहा मैं, हैं? इब ये काम करन लगा जब तो आगे कामयाब होगा। बोझ तो गेर लेता हूँ, फिर छो में ना आया करे। छो में आण में दिमाग खराब हो जाए माणस का, काम जुण सा करदा हो ना वो भी कोन करया जावे। अरे you new काबू में कोनी आंदा, ओलन ढेम रहा रे, कह्या बिना काम कोनी कोई ना, आजा, चल चा प्याऊंगा तने। चल। ले रहा हूँ, आजा। आए, कहाँ चल रहा है इसमें तो इब्बे? जीजी, बरसीन तो ले जानी पड़ेगी। ले जानी तो पड़ेगी, गिल्ला गिल्ला हो रहा सारा। तड़का तो पैर कोन धसेगी इसमें। क्यों, तड़का क्यों हो जाएगा? बत्तर आ जाएगी सही। अच्छा। और के? आई, मेरे तो घणा ज्ञान है तने। ठीक सै, लग के मैं तो सिखाएंगे, क्या तो तू सीख जाएगी मेरे तै, क्या फिर मैं तेरे तै सीख जाऊंगी। बेबे, मैं के सिखाऊंगी तने? मेरे तै पहले तो तू आ रही है इस घर में, तू सिखा मन्ने किमे। कोई नहीं बेबे, बस हो जाएगा दोनों का टाइम पास। न्यू है, दोनों भाण भाण मिलकर चलांगे जब भी काम चलेगा। ठीक है बेबे। और काम तो रले मिले चलेगा। वैसे दोनों जने मिलकर चलांगे जब भी चलेगा काम। फिर तू क्यों टेंशन? बाबू आ गया। आए, कड़ै का हो निकम्मा है, वो तो न्यू कह था पहले बरसी कटवाऊं जाके। बाबू, वो तो न्यू कह था मन्ने, बाबू कोई काम भेज्या है गाम में। ओ तेरा भला हो जा, वो तो फेर गोली दे गया बेबे मन्ने, हैं? ए बेबे, वो तो काम तै टलदा हांडे जा सै। बाबू, के बात होगी? काम हम करण लाग रे, क्यों छो मारे हो? ए बेटी, थमने कोन बेरा, उसके कोणियां में तै कटे हैं कती। धंधा कर ले नै वो, ये दिन नहीं देखणा होवे, सारी उम्र होगी ना गट्टे भिड़ांदे ने। इब तो कम तै कम जिम्मेवारी आगी उसके ऊपर, इब तो काम कर लेना चाहिए। बाबू, आज लग नहीं सुधरया, तो इब के सुधरेगा वो? ए बेटी, थारी ए शर्म करूँ हूँ मैं, नहीं मर मर डोगे उसने तो सीधा बना दूँ, और फिर वा तेरी माँ काबू में नहीं आंदी, वो उसकी मेर लेवे। बाबू, माँ ने तो सर पर चढ़ा रख्या है, और के रोला है कि मैं कहंदी कोनी उसने। बस ये तो सर तै पाणी ऊपर जा लिया बेबे, यो संभालना ही पड़ेगा, कुआं गोड्या तले गेर के ने, जब काबू आवेगा। बाबू, लड़ाई तो करियो ना, उहे समझा दियो, मान जाएगा, आज नहीं तो तड़के। ए ठीक सै बेटी, समझा दूंगा उसने तो, तोली तोली हाथ चला लो फिर। ठीक सै बाबू। और? चलो, इतना करना, हम ल्यावां काट के ना। हाँ, वो बळद भी कटिए काट रहा सै भूखा, उसका भी न्यार करना है घरां जाके। ठीक है बाबू। ठीक सै बाबू, चल लो आप। चल बेबे, तकाजा कर ले। घणा ही छो में आ गया बाबू, और कसूर भी के है बाबू का? बेबे, बाबू भी के करे बेचारा, यो भी घणा दुखी हो रहा है। औलाद इसी जामगी जो कहना ना मानदी और ना सुनदी किसे की। बेबे, एक बात बता मन्ने, पहले भी न्यू ए करे करदा यो, के इब ब्याह पाछे करण लाग गया है? ए बेबे, मैं तो आई हूँ ना जद की, न्यूए देखूँ इनका सांग बांग। के कह सकां, जे मैं किमे कहूंगी तो मन्ने भी छो में आवेगा, कह देगा, "तू घणी लाड साबणी ना बणे, तेरा काम तै काम मतलब राख्या कर।" जिस तरियां चाले ठीक है, मन्ने तो काम करना है, रोटी खाणी है, अर फेर बड्डी भाण तू मिल रही बतलाण ने, और के चाहिए? सही कहा बात तो बेबे, फेर न्यू है, लुगाई आया पाछे, ब्याह पाछे फर्क पड़ जाया करे, पर यो उसा ए पड़्या है, वो तो लुंगाड़ा, यो ना सुधरे। के करूं बेबे, जे थारी ए नहीं मानी तो मेरी के मानेगा यो? अर चाल, बरोटी काट ल्यां, चल। कदे फिर बाबू छो में आवे, पहले घणा छो आ रे। चल बेबे, अपना तो न्यूए चले जागा सांग, ले, घाल ले। के बात होगी बाबू? अरे के बात होगी? वो सुटला ने खून खा लिया मेरे तो। उड़ै खेत में काम ला था, अर ठा के चुकुट्टी, बेरा नी कड़ै भाज गया। आन दे जा लिया वो तो सोमबीर होर के। अरे एक बात बता बाबू, सारा ठेका मन्ने ले रखा है काम का? अरे काम की तो देखी जा, उन खानाबदोशां के करण जा रहा है वो। तन्ने बेरा है, पुलिस आले चक्कर काटे ओड़े, उसने चाहिए स्वाद, उसने न्यू कोन बेरा। अरे पुलिस आले धोरै खड़्या रहोगा नी, खामखा तन्ने और फंसा देंगे। इसका कौन समझ में आवे, किसी ने सही है कहा है, कमीणा दियां में की चिट्ठी, बाचे सत्यानाशी, म्हारा तो सत्यानाशी सै। तन्ने मुंह लगा रख्या वो, आडे हाथ लेवे नी, वो आगे भाज भाज के काम करे। अरे मेरे तो आगा आगा हो ले है, भाज्या कोन जांदा, उसकी माँ ने ला रखा लाड्या। मेरा खोट ना काढे, वा धर रही हो ना सर पे। अरे ओ गू खाणे, कड़ै जा रहा धक्के खाणे? बाबू, को काम जा रहा था मैं जरूरी। काम ने तो चीफ मिनिस्टर लाग रहा है, दोरिया पर जा रहा था तू। अब भाई, तन्ने वो काम दिख गया, तन्ने वो खेत आला जमा भी कोन दिखदा। अरे इतना बड़ा हो गया तू, जिम्मेदारी कर ठाओगा भाई? खेत आला कर तो आया भाई, अक इब उड़ै बैठा रहूं खेत में, गाम में कोनी आणा था मन्ने। काम न्यू होया करे के भाई? रे ओ सूंड से मुंह आले, झूठ बोल रे। न्यू कहा करे झूठे की नहीं बोहड़्या करती, भूखे की बोहड़्या करे। तेरी देही मसाला मांगे है, तो आ जा खूड में। नी कुआं न कुआं तेरी इसी तसल्ली बैठाऊंगा, याद रखेगा। जान तै मार दियो मन्ने, बढ़िया हो जाएगा फिर। अरे भाई, बाबू ठीक कहवे है। तू न्यू बता, ब्याह दिया, थ्या दिया, अरे जिम्मेदारी ठाओगा नी, जदे घर बसेगा। सुबेरे जाके डिग्गी पै दो कैनी पाणी की ल्याया अर खेत में जा आया, और इसतै फालतू कोन बणा अपणा पै। के कहे, खेत का सारा काम पूरा करया? अरे वा ट्यूबवेल के होद में मोटर जळण हो री, पाणी कोन काढ़ का तू सोधी का? बाबू, इसने के ठीक करवाणी है, रुपये तो लाग्गे अपणे, ये तो बहाने मार के आगे हो ले है। तो उसमें 2 मिनट में पाणी इकट्ठा हो जावै है। इब सारी हाण बाल्टी लेके बैठा रहूंगा उसके धोरै। बैठणा पड़ेगा भाई, दो पीसे बचाणे हैं नी तो काम सारे करणे पड़ेंगे। अपणा बस का कोनी भाई वो काम। के है भाई, तो करना पड़ेगा। ठीक है, या दो मांगण की यार, या खाण नै भी मांगेगी, हम कद तक देवांगे? तो बाबू एक बात, खाण की कौन सी बात होगी? एक टंकी भरी दाणे की, पीसो अर खाओ। सारी उम्र का ठेका कोन ले रखा, ठीक है, इसके सारे काम जड़ कोन्या राखे, तू भी बराबर का सै, आधे किल्ले मांग लेगा। इसे कितने काम कराए हो, नू बता दे ना। खेत तो नू बांगा बावळा पड़्या सारा, जितनी की मैं संभाल्या करता ना, उस टाइम तो बढ़िया था चकाचक। इब के बिजली पड़ गई? इब संभाल ले भाई। रहण दे भाई साहब, ले मेरे ती डै हो सारा टेंडर, उस कुआं में जे पसीना भी आ जाए तो। अरे हम तो नू चाहवां मेरा भाई संभाले, लेकिन तू संभालदा तो कोनी, तू हांडी जावेगा, मैं धक्के खांदा। नू कोन संभाल्या जावै अपणा डिपार्टमेंट। और कुकर संभालेगा? मतलब, पीसे पासे था होणे चाहिए धोरै, मजदूरी वगैरह लगा के। बाबू तो नू कह दे, तू बड़ जा इस कुएं में। अरे तो बड़ना पड़ेगा, तड़के तू नू भी कह देगा, भाई मैं तो न्यारा होऊंगा। अरे शरमा ले, ठीक है, घर नू कोन बसाया करदे। यो तो पछवाड़ा पर पल्ला ठा रह्या है, बेशरम। हाँ। बेहया। अरे तेरे जोड़ नी घर बसा रे सुथरी ढाळ, अरे लोगां नै सुथरे लागे है। आ तू रहण दे यार, तू खेत में चले जा, तू काढ़ आंदा पाणी इस कुएं का। आड़े बैठा बात मान ले। अरे तू नहीं मजा आ रहा है ना, नूना ही नूना लगाई जाओ। लिकड़ जा काणी दीद आले, ना म्हारे स्यामी रहवे। यो देख लिया बाबू। अटैक करके ने। इसकी सोच देख ले। हैं? नू जमा भी कहंदा कोनी भाई, कोई बात कोनी, मैं आगे संभाल लूंगा। इसकै कोन अक्कल आवे भाई, ठीक, नू खून पीवेगा म्हारा, सिर फोड़ेगा, खावेगा। ऊपर तै एक खड्डा और कर दिया, तने ब्याह दिया। सोचा तो नू था, ब्याह हुई पाछै सुधरेगा, और देख ले जवाब देणे इसके। चाह और ठंडी होगी मेरे यार बात बात में। चाह तो दोबारा ताती करवा दूंगा बाबू मैं। अरे रहने दे बेटा, निगल लूंगा नू। मन्नै तो ना सुणी सुणी थी कि लोग मतलबी हो हैं। क्या हो गया? और तो सुसरे अपणे ही मतलबी हो रहे हैं। अरे इसा क्या कर दिया? तू झूठ नहीं बोल सकती उड़े खेत में, कह देंदी, हमने किमे चीज लेण खातर भेज्या है, उल्टा है जी, और मजी दे घंटी मार दियो और तमी। हम झूठ बोल दिया, इसा भी के काम हो गया? सारी हाण झूठ बोले जावे तू, बता के चले जावे रे। अरे वो मेरा मित्र प्यारा है, और उसकी लुगाई घणी दुखी कर रही होती, वो बार बार पुलिस वाले ने भेजा है मेरी सुसरी, ना तो वा तलाक के लेंदी, ना उरा आंदी ये। ये तेरा जाण तै के सुलझेड़ा हो गया उनका? हाँ तो उनका खुद का मैटर है, खुद सुलझाण दे उनने। क्या तै वाह जी वाह, पुलिस वाला का सही मन्नै नू धड़ाधड़, धड़ाधड़ नू सवाल बोल दिए। चाहे कोन करी, गद्दनी बैठ के गाड़ी में जांदे रहे। फिर तू सवाल बोल रहा है, उसका मुंह में जबान कोनी। वो बेचारा डर रहा है थोड़ा, गरीब आदमी है ना। इतना डर कोन लगदा तेरे बाबू का? कितना छो मारया था बाबू, तन्नै न्यू बेरा है? वो थारे बरग्यां ने पूले फूके हैं, जै तो बाबू छो मा है, जे नू कह दे रे नी, असुरेगा है। देख, मेरे तो झूठ कोनी बोले जाए, ना मैं आज लग बोली। अच्छा? हाँ। यो सच का सारा झंडा तेरे बाप ने ठा रख्या के यार, वो झंडा तने ठा लिया ही। मेरा बाप ते किमे कहने की जरूरत कोनी, जो भी कहना हो नी, मन्ने कह लिया कर। ओहो यार, तेरा बाबू थोड़ी है, ये तो बाबू मेरा भी होगा, तो मैं कह सकूँ हूँ। बेरा नी क्यों साबत दिन उल्टे विचार तेरा मन में आए जे, सुथरी ढाल काम क्यों नहीं लाग जा, जिस तरियां बाबू चाहण लाग रहे है, क्यों दुखी कर रहे है सबने? एक बात कहूँ के, बाबू तो खैयड़ माणस है, आपने तो छोड़ दिया काम, हमें न जाओगा ही बे। यो भाई तो है ना, अच्छा खाओ भी हमरा सुसरा, और मेरा ज्यादा खाया पीड़ा लगदा कोन, दस्त लाग जाए, और मोड़ा मर जूंगा कसी पड़ पड़े खेत में। फिर तो काम तो करना ही पड़ेगा, जी किते कंपनी में लाग जा, खेत का कर ले। इब तेरा नी ब्याह हो गया, घर लाग रहा है, तड़का नी आना स्याणा भी होगा, समझदार क्यों नहीं बना तू? हाँ तो याणा स्याणा हो जाने दे, के दिक्कत है? सारे खिलाओगे, माँ ने भी चाह खिलाने का, बाबू ने भी और मन्ने भी। अच्छा, उनका पेट कौन भरेगा जब तू कमावे ही नहीं गा? माँ बाबू सारी उम्र करे जाएगी काम। म्हारे खेत में आई साल 150 मण तो सरसम हो है, 350 मण गेहूं हो है, और बाजरा बुजरा बो दिया 50-40 मण वो भी हो जावे है, और 200 मण बेचा कपास। और इब्बी भी इतनी पैदावारी में औलाद भूखी मरेगी तो फिर मर रहेगी साली। देख, मैं ज्यादा कुछ कोनी कहना चाहूँ, बस मैं न्यू चाहूँ घर में कलेश नहीं होना चाहिए, घर का हिसाब तै भी चलना चाहिए, सारी आपके मन की ना करनी चाहिए। मन्ने तो यो कोट काढ़या था, माँ सर्दी हो रही है, चैन थोड़ी सी खराब लाग रही, का और लिया होगा नया, का यो ही पहर लेगा। तेरी माँ ने कह दे, दुआ देगी कि नया कोट। दुआ देगी, ना मरू मरू करया कर। ये तो मैं पड़ांगे, इन्हों कह देंगे, तन्ने के बाहर जाना मोटरसाइकिल पे, आड़े ये खेसी खासी होड़ ले, फलानी जर्सी पड़ी है, धिगड़ी पड़ी है। फिर ठीक है, कौन लिया के देवा तन्ने नए नए कपड़े? कमांदा धमांदा तू है ही कोनी कुछ। घणी बकवास ना करे। कदे तू दो दिन होया ही ना, लाग रही लेक्चर बाजी झाड़न। तेरे भले खातर कहूँ, तन्ने बुरी क्यों लागे हर बात? मन्ने बुरी न्यू लागे है कि तू मेरा पक्ष कोनी लेंदी, मेरा पक्ष लिया कर। मैं तेरे पक्ष में हूँ, तेरे तै दूर कोनी। यो कौन सा पक्ष है? हे भगवान, इस आदमी ने के समझा दे कि मैं कह लियो जी, के खु गया इब? जा पानी का गिलास ले यार, मेरे तो सर में दर्द हो रहा है। सारी हाण सर की गोली ना लिया कर, ठीक है? जहर बन जाएगा भीतर में। कदे देख लो, क्यों दुखै है तेरा सिर यो? अरे चलदे शरीर में तो बीमारी ए आवेंगी, ल्हास का के बिगड़ा था? या गोली उरा ने पकड़ा दे अर गिलास भर ल्या, घणा भारा दुखण लाग रहा है। मेरे हिसाब ते थोड़ी देर सो ले, आपे ठीक हो जाएगा सिर, गोली ना लेवे। जद देखूं नी, जद कहेगा पानी ल्या दे, गोली ल्या दे, आदत छोड़ दे इसकी। इस घर में कानून मंत्रियां का घाटा था के एक तू और रहेगी? अरे तू तो कम तै कम मेरे बरगी आंदी, तुरंत फैसले लेण आली। हाँ, तेरे हिसाब तै बोल ल्यूं, दो दो गोली दे दूं तन्ने काढ के ने। किसी बात करे, ले यो कोट पहर लिया कर वारी सवेरी, सर्दी होण लागी। एक बात बताऊं के, तू लुगाई का फर्ज निभाणा सीख ले। जे मैं बिना बताए कित थोड़ी बाहर जा रहा हूँ ना, तो तन्ने समझ आना चाहिए कि वो कित जा रहा है। तो उस तरीके से तू इनती हैंडल कर लिया कर। ये तो चुप कर दोनों रखा है, अक साला का कोई ऐसी मौका मिले सुनाने का। एक बात बताऊं के, पहली बात, तू बिना बताए किते ना जाया कर। कम से कम मन्ने तो बेरा होना चाहिए किन्ने जा रहा है मेरा आदमी। यार, बताए के तो जाऊँ हूँ मैं, बिना बताए तो कदे भी कोन गया। जिद्दे पूछा ना, जिद्दे कह दूँ हूँ, याड़े जाके हूँ। गूगल पर भी सर्च करके देख लिया, यूट्यूब में भी देख लिया, यो अड़े कोनी पांदा, बेरा नी कित या लोकेशन। अर तावळा आ जाइए, इब फेर लिकड़ लिया। क्यों यार चंपा? ए चंपा, क्यों कर दी तेरे? खड़ी तो ना, माए। क्यों है बेटा? क्यों हो गया? खड़ी हो जा। खड़ी हो। ए, किम बोलेगी? किम सेध गया के? बेरा नी माँ, आज किमे खाया भी कोनी सा। खाया भी कोनी और फिर भी उल्टी लाग रही है। रात ने किमें उल्टा सीधा खा लिया होगा, सेध गया होगा वो। हो सके धरण पड़ गई हो माँ। इतनी ज्ञानण बनण की तो जरूरत कोनी, तेरे तो बड़ी बैठी है ना पूछण आली, बीच में लाग रही तर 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 बोलण ने। कई बार उल्टी पड़ ली माँ आज। तो बेटी किमें चक्कर से आवे से? हाँ, चक्कर चढ़ यार, सिर घूमे, पीछे न लागे सिर जागे ना। अर जी भी घबरावे बेटी? हाँ माँ। मन्ने लागे से, बहू पेट तै से। हैं? हैं के बेटा? यह बस किमें किमें खाण ने जी करे से के? खट्टा खट्टा माँ। हाँ, बस तो फिर न्यू कर, काम करने की कोई जरूरत कोनी। क्यों माँ? बात सुन, इस हाल में काम ना करया करे, ठाली बैठ्या करे से। काम करण ने एक थोड़ी से, वा कर लेगी आपे काम। खड़ी खड़ी मुंह के देखा से, काम कर लेना है। ठीक से माँ, कर लूँगी काम। आजा, तन्ने नमक का पानी दे दूँ। के बोली, नमक का पानी? बेसुरी, नमक का पानी पिया करे इस हाल में, इसका क्या बीपी बढ़ रहा से? पेट तै से या। ठीक से माँ, तू दे दे फिर इसने के लिए। हाँ, मैं इसकी संभाल करने बैठी हूँ, चल भीतर चल। नू के देखा से? बर्तन मांजने माँ। आप मांज लेगी या? या के काम करेगी माँ? किसी बावली बात करे है तू? तू ना करे बावली बात तो, ठीक से। अर इसी से की बुरी नजर तै बच ले। बुरी नजर? हाँ, आजा। माँ, तू के कहण लाग रही है? ठीक कहण लाग रही सूं मैं। के करण लाग रही है? कौन से ख्यालां में खो रही है? आ गया आप। तन्ने नू बेरा है, धारा का टाइम हो रहा है, कद यो सीला होगा और कद मैं धार काढूंगा। यो तो सीला हो जाएगा जी, कोई बात कोनी, पर मन्ने नू लागे ये मेरी घर ने कदर कोनी रही। कदर कोनी? के कहण लाग रही है? अरे घर के बड़े आपा, तेरी कदर नहीं होगी घर में तो और किसकी होवेगी? ठीक कहूँ हूँ जी मैं, इब अपना वा छोटनी नहीं है के? है। वा पेट तै है। अरे भागवान, या तो खुशी की बात है। खुशी की बात तो है जी, वा तो मन्ने भी खुशी है, पर इब माँ के तेवर एकदम तो बदल गए जी। मन्ने देख देख के नू ताने से मारन लागी बांझ आले, अर मेरा सीधी भीतर न लागे जी, मेरा बर्दाश्त नहीं है। मेरी बात सुन ले, बांझ आली बात नू है, जब यो भगवान मेहर करेगा नी, तो तन्नै बेरा बाळक हो जागे, को तेरे हाथ में अर को मेरे हाथ में। अर बड़ी लुगाई है, कोई बात कह भी देवे नी, तो उसका बुरा नी मान्या करदे। कई बार चिड़चिड़ा स्वभाव हो जे है। तो जी देखो, मैं तो पहलां आई थी इस घर में, मेरी पहलां कितनी इज्जत थी, सारे कितने राजी होकर बोल्या करदे। अर इब तो मन्नै नू लाग्गै है बस पुष्पा धक्के लागेंगे दिखै, किमे कोनी रह्या इब। बोळी नहीं होया करदे, ठीक है, घर गृहस्थी इसी का तो नाम होया करे। एक बात बता, घर के बड़े आपां, आपां नै कोई बात माँ नै कह भी दी नी, तो इस कान में तै लेके इस में तै काढ दे। छोटी छोटी बातां पे बुरा मानेगी नी, तो घर नू कुकर चालेगा? घर उजाड़ना हो नी, तो स्याम तै पहले उजाड़ ले, लेकिन घर बसाया करे। ठीक सै स्याणा, मैं तो किसी नै किम्मे कोनी कहंदी, बस जो चल रहा है चल रहा है। या करी तन्नै स्याणी बात। अर देख, ध्यान राख्या कर इसका। तन्नै नू बेरा है, गरम नुकसान कर जागे, तड़के फिर समस्या आओगी। हाँ। मैं इसनै खोल के ले चालूं अंदर। ठीक। और चाल रला दे, धार काढांगे। और बाट देखैं डंगर। देखो, रोटी खा बाजे, होक्का पीण नै बड़ा जी करे। ओहो, डुड्डू पीण नै तो रहण दे। अरे एक सूनी ढाळ लेट जाया कर। अरे बहू बोटली देखदी हूँ, ऊपर तै के देखे, पड़्या नुए मगरमच्छ की तरियां। हाँ भाई, उघाड़ा बैठ्या हूँ, लत्ते पार रह्या सूं। उघाड़े की ना कहंदी मैं, मर्द माणस नै ढंग तै बैठ्या करे, अर सोधी भी होणी चाहिए। खा ले बाजरे के रोट अर नू उलळ ज्या सै। अच्छा, मन्नै एक बात बता। हाँ। माँ बेट्यां तै हमनै शर्म तो कोनी आंदी होगी? तू माँ बेट्यां तै छोड़, एक खुशखबरी ल्याई सूं। तू दादा बणण आळा सै। हैं? है कोनी? हाँ। सच में? ले, अच्छी बात करे, मैं के। अरे, तेरा भला हो जा। भगवान। बहुत दिन हो गए घर में किलकारी गूंज्या। हाँ, सही कह सै। मैं तो न्यू कहूँ थी, देख, बड़णी बहू नै 7 साल हो गया इन्नै, ईब ताईं वाए बात सै, ना तो किलकारी अर ना कोई खुशखबरी का नाम निशान। छोटणी बहू इसी भगवान आई सै, नौवें महीने सुणा दी खुशखबरी। या तो परमात्मा नै ठीक सुण ली। देखे, तू भी हरकत करनी छोड़ दे। के हो गया, परमात्मा नै ना दिया, कदे तो सुणेगा परमात्मा उसकी। ये परमात्मा उस पर ना छोड़े। मेरी सुण ले, मेरी बात ना काट्या कर बीच में, चौड़ी छाती कर ले। दुनिया का जहरी सूं, अरे उल्टा देण का मौका दिया सै भगवान नै। ठीक सै फिर। छठी पे कुओं पे तो रह गया न्यारा प्रोग्राम है। छठी पे पूरी 50 लुगाई आऊंगी। कोई दिक्कत ना सै, बड़ा प्रोग्राम करांगे। परमात्मा सुथरी तो सुणे, कुड़ी पर तै न्योंदा दूंगा। बेरा मन्नै किसी की सुथरी सुणे। तेरा तो ना, मुंह चढ़्या रहे सै। ओहो, चल आया होगा। तू खाली मटक दिया कि तू कौन लिया इसके, छोरा काम लाग रहा था। मेरे तो खुशी इतनी होगी, बाची आई मैं तो माले बतावड़े बता के आऊं बुढ़ड़े नै। बाबू, मेरी बात सुण ले। ठीक करया। या तो इन 3 किल्ला की लाइन दबवा दे, जो अंडरग्राउंड दब जाए, कट जाएगी, रहने दे, के बार रुपये लागेंगे। अपणे पे ना तो या टीप बिछाई जावे और ना या उल्टी खाली करके बदली करी जावे। के बात भाई, काम तो यू करणा पड़ेगा। पहले एकला था जब तो टाल दिया था तू, इब तो दो पेटां तै तीन पेट हो गए थाम। इब यो तीसरा पेट किसका लगा दिया बाबू? समझा दे इसतै, ये तो मेरा नाज का दुश्मन सै। फेर बाळक ना बेरा हो तो के न्यू बोल्या करैं सैं? बेटा, कुछ दिन में बाळक की किलकारी सुणाएगी। न्यू के देखा सै? ले। अच्छा? हाँ, हाँ। मतलब मैं बाबू बन गया? हाँ बेटा, और मैं दादी बन गई। अरे यो बुढंगड़ दादा बन गया। ठीक सै माँ, बढ़िया। फिर आज शाम नै पार्टी कर द्यांगे एक बार तो। अरे भाई, इतना ना ऊंचा उछले, न्यू कहा करे, टेम सिर अच्छा लाग्या करे, किमे खुआंदे प्यांदे। बावळा ऐसे ही होगी। मैं न्यू कहूँ सूं, एक बार सुण जाओ बस, गाम ना पहले ही जिमाण चाल पड़ा सै। ना माँ, अनिल तो बुलाणा पड़ेगा। उसकी बहू का भी नू पेट में बाळक सा होया, नू आक बेरा पाट्या नू दिया कि या बाळक जामेगी। उस टाइम पे उती बुला के मेरे ती तो खूब बियर प्याई थी। और मैं तू के प्यावेगा फेर इबे? मैं भी वोए काम कर दूं। ना भाई, यो मूत घर में ना लेइयो ना, अच्छी बात ना सै यो मूत पियाणा। तड़कै वाई बात सै, घर तै लाण देर फुड़कू आवां, क्या खातर है? बटोड़े के मुंह तै सांप ए लिकड़ेंगे। क्या का मुंह तै? लिकड़े। बटोड़े के मुंह तै। ओहो, बेरा ही कोन्या, चा की घूंट नै पी ले, ले। इबे एक बात बताओ तमें। हाँ, के बताऊं? ये सारा दिन खाणा पीणा पे ध्यान राखे जाओ, एकाधी बार कोई बढ़िया काम भी करया करो। अरे भाई, बाजरे के रोट खा रहा था, अड़कस चढ़ रहा था इसका। दो घूंट ले लेगा, चा का तो टेम हो ही रहा सै, तन्नै बेरा सै। मैं न्यू कहूँ, गाम में है ना, जुकर ये सत्संग आली प्रीत कोन चल रही। हाँ। कदे कौन सा परिवार सत्संग करा ले, कदे कौन सा परिवार करा ले है, तो आपणे भी एकाधी बार करवा लो बे माँ, अच्छा नाम आ जे और दो चार भाईचारा जुड़ जावे। या बात तो तन्नै ठीक कही भाई, सोले ने की मेरे भी मन में थी। फिर तेरा बाप तो ना मानै, न्यू कह देगा, बाजै सै लुगाइयां का एड, यो तो राजी कोनी नै। अरे मैं के कहूँ भागवान, करवा ले, शेर शेरनी बन जाएगी। अच्छा, तै भी राजी हो गया के? और? मन्नै के बेरा था। बता। पोते की खुशखबरी तो है, इतने राजी हो जाएंगे सारे। फिर आज कह आऊंगी तो मैं, बाला नै तो भाई जरूर कह के आणी पड़ेगी, वा तो इसी चुगलखोर सै, जै उसनै बेरा पाट जाए, मेरे तो चिथड़े राही में पाड़ देगी वा। तो कर लिए जो तन्नै काम करणा है। अच्छा। एक बात, हाँ। हाँ। न्यू कह्या करैं आज के टाइम में, मतलब, बहुआं नै इतना बाळक बुळक नहीं हो जांदा, इतना हॉस्पिटल के चक्कर काटणे पड़ैं हैं, अपणे आली भी ले जाया करणी पड़ेगी, एक ठीक ठाक सै। ना, ना बेटा, इसी कोई बात कोनी। मैं न्यू कहूँ सूं, ये वा लुकमा चाओ चून के हुआ करै, चाउमीन बर्गर से, ये मत ल्या के दिए। उसनै अच्छा अच्छा खुआऊंगी, अच्छा गोलू मोलू सा बाळक होवैगा। और एक मौसमी का कट्टा ठा लिए, फ्रूट फ्राट ज्यादा लिए। हाँ, ये खुआइए बेटा उसनै दबा के ना। मौसमी तो मैं दलबीर आळा बाग में तोड़ ल्याऊंगा। अच्छा, हो रही है उसकै तैयार? और कई बेचण ला रहे, रोड पर ला रही थी रेहड़ी। अरे भाई, फिर कट्टा नहीं, बोरी ए ल्या दिए, कई दिन खाई जागी। वे खराब हो जाएंगे, खेत में तो रोज जाणा ही नी सै, पांच चार, पांच चार रोज लिया होता जे। अरे प्रदीप, मैं तो न्यू कहूँ थी, बहू का गेल्यां एक गिलास बेटा हमनै ए मिल जाएगा, तो न्यू सै बुढ़े हाड़ सै। हाँ, न्यू के इसका पाड़ दो खागड़, या ब्याह होगी बोहड़ के फेर। बाबू, तन्नै उल्टा ही बोलणा 24 घंटे। के बोलण लाग रहा था बेशरम आदमी? और छोरे कै आगै तन्नै के बोल्या? मैं तो हंस के टाळी सै मुश्किल तै बात। फिर बेशरम वाली के बात इसके में? फिर न्यू के बोला था, अक या ब्याह होगी? फिर तू ब्याही कोनी थी टेम सिर। टेम सिर। ए, बेहुदा आदमी। कौन गला था, हैं? या चाय की घूंट पी ले, ना जाणै सै मेरे बिना किसी खड़ पाड़ी सो। तू ले आई है, सीळी होई पड़ी थी। बात सुण ले, रोशनी, बाला, अर एक वा सै ना हेमलता, वा डेढ़ टांग तेरे बरगी, तेरी भाभी, वा तो क्या ही भी ना, कभी पोता हो जाएगा तो बढ़िया सूट पहरूंगी, तो बढ़िया ही दूंगी। तो के बात है, जब उसका पोता था उसनै कोनी दी थी पार्टी, जब तो गचड़ गचड़ खाया ही तू उसके। या बात मैं पहले ही कहूँ सूं, लाग रहा थूक भी लोण नै। ठीक सै भाई। अर सुण लिए, बुढ़िया नै दारू नी प्या देगा किसी नै भी, खुआ चाहे कितना ही दिए, कोई दिक्कत कोनी। आड़ै कदे ना मार के एक घूंट अर गाम नै सुणा दे अर बोलै भुंडे भुंडे बोल। खुशी में दारू ये पिया रहे बुढ़े। अच्छा, ने खुशी में तो और भी किमे खाया करैं सैं। अरे लाड्डू भी खाया करैं, वे भी तो हजम करणे हो सैं। मैं आप्पे निमेट ल्यूंगा, ठीक सै नी? तेरे कीड़े कूदैं सैं, बाळकां नै के कह सै तू? तेरे ल्यां नै निमेट ले पहले। अरे तू रहण दे। जब छतरा का पोता आया था नी, एक पेटी ले आया था देसी की, माल्टा की, ठीक है, दो पेटी ले आऊंगा मैं भी। अरे ईशा जी का फौजी धोरै फोन करूँ, मेरा ढब्बी धोरै, वो ले आ रहा होगा कैंटीन में तै, एक बोतल तो बढ़िया वाली ले आऊंगा। हाँ माँ, ये मालिक नै सुण ली, मेरी भाभी तै पहले माँ बणूंगी मैं। और मेरी सासू जमा राजी होगी। राखूंगी ध्यान। ठीक है माँ, मैं बाद में करूंगी फोन। मन्नै एक छोटी सी बात सुणी है। अच्छा। जिसकी मन्नै बहुत खुशी होया करै सुण के। मैं छोटे छोटे बाळकां नै कहा करदा, कई एक बार 41, 41, मखा दर्द कह दिया करदे। 41? हाँ, मतलब पापा। हाँ, सही सुणी आपने। आप पापा, मैं माँ बणने वाली हूँ। अच्छा? हाँ। कति लठ सा गड़ गया ये तो। देखिए तू, छठी आळा दिन ना इतना बढ़िया प्रोग्राम करूंगा मैं। एक डीजे परला कांसा बाजेगा, एक नून बाजेगा, अर बीच में लुगाई न्यारी नाचेंगी, माणस न्यारे नाचेंगे। अर वो के करया करैं, वो तो हमें पनघट पै जाया करो पाणी पुणी खातर। अर जित तो ना कम तै कम भी 200 यार दोस्त हैं मेरे, अर फिर उनकी घरआळी, सारे नाचते जाओगे नी लांबा लारे में। आज तक इतना बड़ा यो सिस्टम है ना, किसी ने कोनी जोड़या होगा जो मैं जोड़ूंगा, देखी तू। ब्रेक दे, ब्रेक। वा कहावत सुणी है नी, घर बसे कोनी, मंगते घर में पहले आगे। वाए बात बण रही है तेरे गेले। मंगता का इसमें के मैटर होया? माँ तो बणाएगी तू, तेरे पेट में बाळक तो सही। सै पेट में बाळक तो, वो तो जाण द्यो, पहले ढोल बजाण लाग रहे हो। थारै तो छोरे की खुशी है, जे वा होगी छोरी तो थारै माथे तोड़ी न्यू ए पड़ जाएगी। जी देख बात, मैं खुशी खुशी बोलण लाग रहा हूँ, घर के खुशी खुशी बोलण लाग रहे हैं, अपने अपने सपने बताण लाग रहे हैं, तन्नै बीच में मतलब बांझी मारनी जरूरी है के? यो छोरी वाला मैटर कितना क्या भाई? एक बात बता, ढके ढोल में किसनै बेरा है, छोरा है के छोरी है? हैं? तम तो इस तरियां कर रहे हो, या तो बात बराबर राखो, छोरी होई तो भी डीजे बजाणा चाहिए, और छोरा हो तो भी बजाणा चाहिए। ना, ना। फिर तो अच्छी बात है। मन्नै तो छोरा चाहिए है, छोरी छारी ना चाहन्दी आपां नै। देख स्याणा, तू करे बावली बात। आजकल छोरा और छोरी में कौन फर्क समझे है? फर्क की बात कोनी यार, लेकिन वो अपनी अपनी सोच हो है। बस हमनै तो एक ए बेटा चाहिए है, ना मैं और औलाद जामदा, ना कोई लफड़ेबाजी चाहिए आपां नै। देख, वो तो मालिक नै बेरा, छोरा होगा के छोरी। जे छोरी होगी नी, नाक नी चढ़ावेगा तू, पहले कहूँ सूं मैं। थोड़ा हाँ, सवेरे शाम मंदिर में जाके आया करिए, बाबा तै अरदास करके आइए, बाबा सुनेगा सारी बात। वो तो मैं करूँ ही हूँ, मंदिर में भी जाऊँ। फिर ये विचार है नी, इस खोपड़ी तै काढ दे। आजकल की दुनिया में जी ले, कुछ नहीं धरया इन बातां में। आज काल आली में जीण ला रह्या हूँ मैं, सारा मजा किरकिरा कर दिया तन्नै। तार नीचे पड़ के ना चाय घूंट बना दे। बना दूंगी तो, क्यों गर्म होवे इतना? गरम वाली तो बात ए कर दी तन्नै, मेरी हाँ में हाँ मेरी जा और नै, जी सा आ रह्या था कती। छोड़ इन बातां नै। हाँ। न्यू करिए, दुकान पर जाइए, इमली ल्या के दिए। इमली? वो के सौदा है? इब तन्नै न्यू भी बताणा पड़ेगा। अरे दूर रह गया तू तो। अरे ये बालकां आले चटपटे सौदे कोनी खाए मन्नै, जाके या कहणी के इमली दे दे। हाँ, आपे समझ जाएगा वो। फोन किसका था? माँ का, पूछे थी माँ। या तेरी माँ भी ना सारा दिन ठाली बैठी रहे फोनां पे। एक बात है, न्यू बता, मेरे माँ बाप के लिए बात ना करूँ के? पूछे तो गई राजी खुशी, फिर मैंने या बात बताई नी, जमा खुश होगी मेरी माँ। अच्छा। हाँ। उत न्यू कह दी, न्यू कह तू मिलण ना आइए, न्यू कह भाभी नै भेज दे, तेली भाभी अर तेला भाई आ जाएंगे। क्यों? अरे घणी बढ़िया लुगाई सै, उसतै मिलके तो मन्नै बहुत सुकून मिला है। एक बात बता, मेरी माँ तै तन्नै क्या दिक्कत है? भाभी आ जाएगी, क्यों? अरे तेरी माँ बूढ़ी ढैंड बता, चुंड आली, अड़ै के कर गया कि ना? उसे ना जाम राखी हूँ मैं, बकवास करण लाग रह्या। हाँ तो अच्छा तू हिंद केसरी जाम दी, आड़ै गांठ सी गुट्ठा सी घणी है, आड़ै चल नीचे चाय घूंट बना दे। कोनी जांदी। गांठ गठीली और घणी है, नीचे बणवा ले। मैं मारूंगा बिंडे ठा के ना रांड गई बाड़े, लाडां बतेरी लड़ा ली, तू जमा सिर कपरो खेलेगी, चाह तो बनानी ही पड़ेगी। इब्बे कोनी होंदा ये बालक, 9 महीने पड़े हैं। आजा। ऊपर बड़ी चढ़ गई तू, सारा मजा किरकिरा कर दिया। मैं तो इब्बे टेंट लगवाण नै आया था। बेशरम, बेलिहाज, तन्नै शर्म ना आंदी? या दूसरी लुगाई बाल्टी के लाग रही, तगड़ नै ढेरे पड़ रहे हैं कि इनमें, लाग रही ना झड़काण नै। माँ, बाल बाहूं थी मैं तो, मन्नै के बेरा या कद मैं को काम लाग तो तू देखा ना है, तन्नै के बेरा, बालक क्यूकर हो सै, अर क्यूकर पेट में हांड्या जावै सै? क्यों? भूंडते ही तो तन्नै जाम्या कोनी कदे, तन्नै बालक की रीत का के बेरा? माँ, क्यों लड़न लाग रही है? मैं करण लाग रही काम तो। काम करण नै बेटी तन्नै कोई को नाटै, सारी उम्र काम ए करेगी, फिर न्यू देख ले हाल में किसमें सै। के है बस बस, और भी किमे कसर राखी? माँ। जी तो इसा करै तेरा टेटुआ दाब दूं मैं। माँ, इब कर लूंगी तो, मन्नै के बेरा या कद मैं को काम लागी। इब तो चाहवै न्यू सै, इसका किमे हो जा, और तेरा घी के चस जा, फिर यो भगवान राजी है ना, इतना किमे भी कोनी होवे। माँ, सारी हाण घर में कलेश अच्छा कोनी होंदा। क्यों गेल पड़ी रही है बेबे के तू? हाँ, या बेबे सै के, या कली मुई सै। तन्नै देख के राजी तो सै कोनी, ऊपर ऊपर तो लाडू चास रही है के हाँ, मेरी देवरानी का बालक होगा, इसका भीतर तो छड़ा सा बड़न लाग रहा है। ना बेबे, गलत समझे माँ, माँ। अच्छा, मैं गलत समझूं हूँ, जो मैंने मेरी आंखें देख लिया, कान्ने सुन लिया, वो गलत हो गया। माँ, या बेचारी किमे कोनी कहंदी, ना के या करी इसने साबत दिन। मैं न्यू कहूँ के राम चंपा अपने हद में रह ले, बहुत हो लिए बेटा, तन्नै कोनी बेरा, किसी लुगाई है या, और के इसका मन में चल रहा है। माँ। हाँ। मेरा हो जो बालक, किस का हो जो, वो तो अपने घर में का। तो रांड क्यों कलेश करी है ढूंढ में, के बीमारी जाएगी बे? अच्छा, रांड का तन्नै कलेश दिख गया, तन्नै न्यू ना देख्या। अक या तो बैठी बैठी आड़ा बाल बाहण लाग रही सै, अर या पेट तै बैठा जाना है, उठा जाना है, या आड़ा भांड्या पर दुखी हो रही है, के बात है? बोली हो रही सै के तू? हाँ, मैं तो बोली। डॉक्टर भी बतावै है, माड़ा मोटा काम तो घर का कर ले। हाँ, डॉक्टर बतावै सै, मान ली। डॉक्टर न्यू ना बतावै तो बाल्टी पाणी के ठा ले। सही कह मेरे बाबू, गलत कोनी कहंदा, काम करती रहूंगी नी, जदे ठीक रहेगा। देखिए कोनी इसी बहू की अजली, अपनी तो याद कर ले, हैं? के कर लियो? जब प्रदीप होया था, ज्वार का भरोटा लेकर आने लग रही थी तू। ओ, म्हारी टेम और थी, म्हारी बख्ता में तो खाणा पाणा और था, देसी खाणा था। अरे इब कोनी बेरा के तन्नै किसा खाणा चाल रहा है, इब तो ऑनलाइन का खाणा चाल रहा है सब किमे। अरे फिर दो बासण धोण में के बिजली पड़ गई? शरीर ठीक रहे। मैं न्यू कहूं सूं बुड्ढा, लुगाइयां बीच में तेरा कोई काम कोनी सै, मैं बोलण लाग रही सूं ना, और बोलण वाली बैठी सै उरे। तू बस लेंदे जोड़ ने क्यों भड़का के रख ले इसके। चलो ए बेटा। कि चल है? फौज में लेके जा कहीं। कर लेंगे काम करा। भांडे मांज ले, नीचे बैठ के ना। ना बता दी तेरे। ना करया करे। मैं न्यू कहूं सूं, जड़ से नोड़े बेटी जी, घणा ना बुलाओ मन्नै। तू न्यू सोचे के बड़ा मामा दी के धक्का धक्का दे दूंगी, न्यू सोचे। मैं तो कितने धक्के काट दूंगा, ताछ दूंगा, कदे तेरे बहम हो। मैं तो न्यू चाहूं सूं, सुथरी ढाल भगवान यो दिन कर दे, अर ये दो कुड्डी हो ज्या, बस, पाछे तो मैं इसने आपे देख लूंगी। फिर रोला क्यों करे? फिर देखी जाएगी। फिर आराम तो ना कर सकता ये बात, लाग रहे न्यू ये जरड़ी बीच बीच के मेरे का नहीं आंदा। मेरी गुड़ की पेड़ी, तू छो ने ढीला रख्या कर मैडम। और इसा गुड़ की पेड़ी रोए, ठीक सै ना? ये मतलब अर भाषण लगाने की जरूरत कोनी सै मेरे ती। जरा सा नोड़े डट जिए। मैं जाऊं सूं। घेर में कोनी खा री, कुआं में पड़ जिए। मेरी सासू भी कदे भी मीठी कोना बोलती। मन्नै इसा के गुनाह कर दिया? माँ सारे हाण ताने मारे जाओगी मेरे ऊपर। जीणा हराम कर रख्या मेरा। काम भी करूँ फिर भी इतनी सुणन लाग रही हूँ। हे भगवान, सुण ले मेरी, तू अगर धरती पे है तो किते भी। चंपा है, ए चंपा। ले जीजी, पाणी पी ले। ले, खड़ी हो। आराम तै, आराम तै खड़ी होइए। देखिए, बच्चा का कोई नुकसान नहीं होना चाहिए। हाँ। ले। क्यों दुखी होया करे तू? नींद आ रही थी मन्नै तो। दुखी के होणा था बेबे, तेरे खातर दुखी होगी तो फेर तो बस चाल गया काम आड़ै। दुराणी जिठाणी थोड़ी, बेबे हाँ, एक दूसरे नै बेबे मानां हाँ। तू तो बेबे मानै, देख मेरे खातर तन्नै कितनी सुणनी पड़ै। के के कह दे माँ। कोई बात कोनी बेबे, मेरी तो किस्मत ही इसी है। तेरी किस्मत क्यों इसी है? इतना माड़ा मन ना करे, मैं तेरे गेल हूँ। तू गेले है जब तो इस घर में डट रही हूँ मैं, ना तो के बेरा कदे की धक्का मार के काढ देंदी मन्नै, हैं? कौन काढ देगा तन्नै? इस घर में ब्याली आ रही है तू, भाज के कोनी बड़ रही। इसे विचार मन में ना ल्याया कर तू, our new सब दिन रोया ना कर। देख कितनी माड़ी होगी तू। के करूं बेबे, सही बताऊं, भगवान ने मेरे ते औलाद कोनी दी। जी भरी आवे मेरे, माँ इसे इसे ताने मारे ने, बर्दाश्त कोनी होंदी बेबे मेरे। देख बेबे, तू हिम्मत हार जेगी तो किस तरह काम चलेगा? बीमार पड़ जेगी, फिर डॉक्टर आवे घर ने, ले जाइए गोली दवाई। क्यों बीमारी का घर बने है? चुप हो जा, रो ना। ले तू पाणी पी ले, ठीक सै? पी लूंगी मैं पाणी। और जितना तू मेरे कानी देखे है ना, उससे ज्यादा मैं तेरे कानी देखूं ना। एक सुथरा सा अपना घर में ना किलकारी मार दे, मैं ताई बन जाऊंगी। और मैं बहुत राजी होकर खिलाया करूंगी इसने। बेबे, वो दिन आवेगा? आवे क्यों कोनी, जरूर आवेगा। अरे इब तो बहुत जल्द आवेगा। मन्नै उस दिन का इंतजार है जब वो मेरे हाथां में आवेगा और मैं गोदिया में बैठा के उन्हें खिलाऊंगी। सारे काम आवेगा जीजी, वो। हाँ, आवेगा। वो दिन आवेगा। जरूर आवेगा। रो ना। मन्नै माँ का डर लगे बेबे, माँ है ना, माँ इसा दिन कोनी आण दे। क्यों कोनी आण दे? तू क्यों डर रही है इतनी? मन्नै बेरा है। बस चुप हो जा तू, बस। कोनी आण दे वो। आओगा। देखे, माँ ना आ जे तो पाणी पी ले। ठीक है। मैं बुहारी बुरी कर लूँ, सांझ का टाइम है। ठीक है, ठीक। तू कर ले काम। रो नहीं की। सही है ना? ठीक, ठीक है, जा। ठीक, तू पाणी पी। और देखे, किमे चाहिए ना तो मांग लिए मेरे तै, ठीक सै? आवाज लगा लिए मन्नै। हाँ। देख, कितनी अच्छी है या। अरे माँ, हद हो गई, इसके गेले पड़ रही है। जिस दिन मेरा बालक हो गया नी, बेचारी ने घर तै ही काढ देगी दिखे। बहुत दुख हुआ इस कानी देख के। चाचा, तेरे पै किमे समाधान सै के इस बात का? मुंह नीचे करे काम कोनी चाल रहा है। हाँ भाई, तू आज मेरे आगे फूटण लाग रहा, पहले कोन फूट्या तू, 20 बै फेट लिया तेरे तै मैं। किसी बावली बात करे काका, एक बात बता, करार तै पहला कुकर टोक दूंगा मैं? अरे धरणा धरे बैठे हैं, पिलसण कढ़वा ल्या ने, सारी लुगाई कढ़वा ल्याई। या देख, बड्डी पलसण आ रही, औलाद ने खड्डे खोद रखे। क्यां के खड्डे खोद दिए? पूछ ले। के बात है भाई? बात तो या है काकी, वो चंद्रपाल ले गया था 5 लाख रुपये। हैं? है के? 5 लाख? म्हारा के वाणा करे 5 लाख का? वो तो ताम ही जाणो, तमने के वाणा करया है। हम ही क्यों जाणां? और कौन जानेगा? तू आज मांगण खातर आ गया, तन्नै पहली देण तै पहली बताई थी अक चंद्रपाल म्हारे पै रुपये मांगे सै। तो इतना बालक भी कोनी वो, अक मैं पहला पूछण आऊंगा तमने घरां। इतना स्याणा बनण की जरूरत कोनी सै, ठीक सै, घर ना जिकरा माजरा होया करे, अक हम ही बड्डे मर गए थे। घर तै पीसे दे दिए और फूड खुआवां हां। तो फिर तन्नै किमे स्वाद होगा, तेरा स्वाद में दिए होंगे। हाँ, हाँ, किसे की मजबूरी में साथ देना है, ये स्वाद हो है। मजबूरी, कौन सी मजबूरी आ गई थी? अगला नू बोल्या म्हारा घरां किमे काम सै, बोले कर ले, तम उसने कह दी, तन्ने मान ली। तो मैं किस किस का बारणा आगे जाके न्यू पूछदा हांडूंगा? देश आवे मेरे धोरै तो पीसे मांगणे। क्यों टाडन लाग रही है तू? के बात है? छोरे तै तो पूछ ले एक बार, क्या जरूरत पड़ गई उन्हें? छोरे नै क्या खातर पूछ ले, जिद यो कहण लाग रहा। अर ले लेगा छोरा, बाड़ कोई रुपया कोनी। मेरे फोन कोनी ठांदा, मैं घरां पूछण आया था, घरां सै कोनी। कोनी वो घरां, बाहर नै जा रहा सै। तो आवे ना तो न्यू बता दियो, अच्छी नहीं रहोगी क्या, तो मिल लेगा मेरे तै। क्यों? पीसे लिए हैं ना? ना बतावां, समझ गया? लिए सै ना तो ले ले, अर म्हारे घर नै आण की कोई जरूरत कोनी, ना म्हारे ठन्नी आई अर ना। मेरे काम करो, तम एक पर्ची पर न्यू लिख के दे दो कागजी में मन्नै, अक हमने बेदखल कर दिया, म्हारा उसके गेल्यां कोई लेणा देणा कोनी, पीसे मैं आप कढवा लूंगा फिर। ना बोले, जब थप्पड़ लग गया तो भीत का मैं सिर चाल जाएगा, कदे देख ले चाचा। अरे क्यों रोला करण लाग रही है? लुगाई वाली बात तो पाएगी मेरे काकी तो। कोई ना बेटा, बात है। बात करांगे। भाई? लड़ाई वाली और के? अठन्नी तवन्नी कोनी। ना, तमने न्यू कह दिया। बात सही है। के कह दिया? सही कह दिया। तेरे पर के और आ जाए, मुंह ठा के ना, अक चंद्रपाल ने इतने ले रखे। घर तो दुनिया का मेरी बात सुन काकी, इतनी ऊपर को तो होवै मत है, ठीक है? क्या कर देगा भाई? रुपये दे रखे हैं। तेरा राह नाप ले। हाँ, राह नाप ले। इस घर तै काढ दो धक्के मार के, मैं आपे कढवा लूंगा रुपये तो, मन्ने बेरा है। कौन काढ दे धक्के मार के? ओ बेटा। हाँ, मैंने की कमाई थी, वाह। आज तो डट जा मेरे यार। मेरी बात सुन ले। क्यों बोल रहे हो इतना? मैं तेरे ते कहणे कोनी आया, मैं मेरे काका गेल्यां बात करण लाग रहा हूँ। तू बैठा तो काकी का बारणे सै, दाऊ बेलूंगी, मेरा खसम धोरै नहीं बैठा तू। हाँ, तो फिर वो थारी औलाद कोनी? हाँ, औलाद सै, औलाद का फर्ज भी है अगर बताण का। चल तेरा घर का नाप ले। हाँ, तो कोई बात कोनी, इब इतनी उफणा ना, बाद में तेरा छोरा गेल्यां किमे 19-21 होगी ना, उसका जिम्मेवार तम ही होगे। धक्का मार के काढूंगी। अम्बे। मुंडा काला मुंह वाला चाल के आ जा हूँ डाले। तो क्यों ताती हो रही है? क्या तै? क्या तै बिठा के पाड़ के दे रखे हैं? के है? मांगण तो आवेगा। अच्छा, तू भी उसकी रिया में रिया बोल सै। एक बात बता। के बात है? अपनी इज्जत दे रखी है। मेरी इज्जत दे रखे हैं पीसे ने। अच्छा। छोरे ने कौन जाणे के बेरा, यो पाणी उरा मरण लाग रहा सै। अरे बेरा कोनी मन्ने भी भागवान, मैं भी पूछूंगा उससे, क्या तो फिर इतना सबर से क्यों बणन लाग रहा है? अरे फिर बारणा का गया माणस है, न्यू बेइज्जती ना करे। बारणा का तड़को जिकर यो आया है ना, तड़को और भी आवेंगे, दे दियो ना काढ के ना करता है। न्यू के बाल मार रही है, कोई आ जाएगा ना मांगणे, जिस पे ले रखे होंगे वो आओगा। किसी की बुद्धि कोनी फिरदी, अर जाके अपना काम कर ले। इन लोग लुगाइयां नै और तो किमे काम कोनी, दोनों धणी बीरां नै यो है काम सै बस, एक नया चुगड़ा चासी रखा है तैयार, जणै पीपल के पत्ते हैं, झड़का झड़का के दे देंगे लोगां के। अच्छी बेशरम की भैया तो अपनी औलाद नै तो देखदी कोन्या, के के खड्डे खोदे हैं, दूसरे पर थोपे है। सुणे के, कड़ै बड़ रही है? हाँ जी, यारी। अच्छा। क्या हो गया? माँ का फोन फान आया के? माँ का तो कोनी आया, मन्ने ही करया था फोन। अच्छा, हो गया बालक बुलक? बालक बुलक तो ना होया इब ताई, पर गल पकड़ा माँ तो सीधा ही, के पूछूं उसने, पहला बोलण ही कोन दे, उसतै पहला ये गिट्टी पकड़ेगी सीधी। अरे कोई बात कोनी, मैं तो न्यू कहूँ था, सोच सी हो रही थी। माँ बेरा नी बालक होया है, कोनी होया है। वा तो मन्ने भी बेरा है, सोच तो हो ही जाया करे है, फिर कोनी उल्टे जवाब दे माँ आगे तै, कदी सीधे जवाब तो देंदी ही कोनी। अच्छा न्यू बताओ। हाँ। वो पीसा पासा आला किमे होया के किमे? वो कौन सा? 3 दिन हो गए घर में राड़ होण लाग रही है। भागवान, घर में तो जूत बाजणा ही था। अर तन्ने बेरा है, वे रुपये मन्ने न्यू तो उड़ाए कोनी। वो बुआ वाला छोरा है हड़बादी, अर उसके हाथ तले माणस मर गया। मेरे न्यू हो गया भाई, यो नी अंदर जाओगा, वे 5 लाख रुपये मन्ने वकील ते दे दिए। देख, तन्ने कितना अच्छा काम करया है, पर इन्हें तो सुहाण कोनी होंदी। न्यू करो स्याणा, बता दियो इन्हें, ना तो न्यू काम ना चले, आपका जीणा हराम कर देंगे। अरे भागवान, मैं तो दो पाटां के बीच में पिस गया। मेरा भी जी बतेरा करा था, माँ ने बता दियो, फिर तन्ने माँ का सुभाव का बेरा है। न्यू बेरा लाग जर नी, मन्ने बुआ की मदद करी है, तो माँ बुआ के पैर भी कोनी भटकण देवर। कोनी बड़न दे माँ तो। माँ कोनी बड़न दे, माँ का बहुत गंदा स्वभाव है। न्यू ए कोनी टिकण देंदी आपां ने। अरे ये पीसे तो सही पूछा नी, मैं प्रदीप धोरै लेके आ रहा हूँ। अच्छा। हाँ। ओहो, तो फिर आपने जल्दी से जल्दी आपने ना किमे ना किमे करना पड़ेगा जी। तू सोच ना करे भागवान, वो काम मेरा है, ठीक सै? तो के बना ला रही थी? चाय बनाऊं थी कि मैं टोपिया दूं। चाय ना तो रहण दे, वो फोन आ जाएगा हॉस्पिटल में तै। अच्छा। रोटी राटी बना दे, मैं पकड़ा आऊंगा। ठीक सै जी। ठीक। हाँ ठीक है, रोटी बना दे फिर मैं। चल बेटी, घणी तेज ना बोल। आ गए जीजी। परा मर ले। अरे मुँह आली। के हो गया माँ? के हो गया? अरे मैं तो न्यू चाहूँ थी, घर में बड़ूं जितनी छाई भी नहीं पड़नी चाहिए। आगे पाई सै, दे दे मैंने। देने के काम करा के तने? माँ, इब तो आराम तै बोल ले, पोता होया है तेरे। हाँ, जिब्बे तो बोलण लाग रही बेटी, पोता है जिब्बे तो। इसने तो सुणाऊं सूं, इसने कौन सी खुशी दे दी? माँ, एक बार मन्ने दी। तेरे पे कोनी सिमेगा बेटी, मैं राखूंगी इसने तो। माँ, ले राखिए तू, एक बार दे दे। देख, रोवेगा यो। कोनी रोंदा। बेबे, ले, एक बार ले। के करण लाग री चंपा? माँ, रुक जा तू। रुक रही हूँ मैं तो। देख, फालतू ना बोले, जो करण लाग रही हूँ नी मैं, ठीक है। बेबे, एक बार पकड़िए। सही ना कर रही। बेबे, पकड़। आज तै नी तेरा छोरा है यो, इसकी माँ तू है पहले, मैं बाद में। चंपा, तन्ने यो अच्छा काम ना करया। माँ, के अच्छा कोनी करया? आज इसकी गोद में यो बालक है नी, तो इसकी कदर हो जाएगी, नी तो इसकी जात भी कोनी पूछेगी, घर तै काढ देगी। इस बात का मन्ने बेरा है। के करण लाग रही है माँ? कितनी समझदार है तू। एक लुगाई लुगाई का दुख समझा करे, अर तू सब दिन इसने ताने दे जावे। बात तो ठीक है माँ। अरे ये ब्याह शादी है ना, जरूरी कोनी होंदे कि एक बेटा बेटी घर की आगे की वंश बेल चलाण खातर ही करे जावे। रिश्ता तो इंसानियत का भी जुड़दा होगा, लेकिन अपणा घर में भाभी खातर इसा कोई रिश्ता नहीं था कि जो इंसानियत के नाते देख्या जावे। अगर या माँ बन जांदी, म्हारा आंगण में नन्हे मुन्ने खेलदे हांडदे, तो इसकी अच्छी ढाल कदर होंदी वे माँ। मन्ने अच्छी ढाल याद है वो दिन, जिस टाइम पे भाभी पहली बार इस घर में आई थी ना, तो तू फूली भी कोनी समावे थी। अर ज्यूं चंपा इस घर में आई है अर इसका पेट बालक पड़्या है, उस दिन की तू भाभी की दुश्मन होई खड़ी है। क्यां खातर? कि या इब तक माँ कोनी बन पाई है। जरूरी कोनी ना माँ कि बाबुआ ने इसा भेदभाव नहीं करया करदे घर में। अरे इसी स्याणी बेटी जो सबके घर में हो, तो ये घर न्यारे कोन्या पाटे। माँ, जे इसका हाथ में होवे अर या कदे की माँ बन जावे अर, या तो मालिक की देन है, किसने देवे, किसने ना देवे, इसमें इसका के दोष है बेचारी का? ठीक है बेटा, मेरी ये सोच में फर्क था, मैं ना समझ पाई। के हो गया बोली? यो भी अपना ही है। बेबे, इब ना रोवे तू, ठीक है नी? जीजी, समझ में कोनी आता तेरा कुकर शुक्रिया अदा करूं मैं। आज मेरी गोद तन्ने सुन्नी, आज तन्ने खुशी से भर दी। कोई बात नहीं। मेरे बहुत खुशी हुई। सारे सुन लो भाई। चंपा कुआ कोन धोखे, पुष्पा कुआ धोखेगी। हाँ माँ, मैं भी न्यू ए चाहूँ। हाँ बेटा। माँ, माँ, समझ में नहीं आ रहा, बहुत खुश हूँ आज माँ, बहुत खुश हूँ माँ मैं आज। भाई, इतना बढ़िया प्रोग्राम कराएगा हमने। बाबू, तेरे जितने भी ढब्बी है नी, बेटा, सबने नोंदा आराम कर ले। तू चिंता ना करे बेटा, मैं तो जमा राजी हूँ। दो दो जगह ते पीलिया होगा और खूंटी पर ते न्योंदा दूंगा। पहले कह रखी थी माँ दो दो जगह से ना बेली भी जाओगी। कोई दिक्कत ना से, नया कुर्ता समा रखा सा मन्ने, एक और समा लूंगा। ठीक से बाबू। ठीक है बाबू, अपने घर में ना खुशी का कोई ठिकाना नहीं है। अपना नबोच के थोड़ा आराम करते हैं। ठंड ना लग जाए इसने। ठीक है माँ। स्याणा, मेरे भी समझ में आ गई। जे चंपा यो काम ना करे ने, तो मेरी जिंदगी भर या आँख मिची की मिची रहंदी, कदे भी ना खुलती। जै तू न्यू या स्याणी स्याणी बात पहले कर लेंदी, या नौबत आवे कोन्या हो, तू तो खामखा ही दुश्मन हो रही थी। तू बड्डी तो थी, पर तेरे में अक्कल कोन्या थी। जबे तो कह्या गया से, बिना अक्कल ऊँट उघाणे फिरे। ठीक। माँ, बड़े का काम होया करे घर ने इकट्ठा रखना। बर्तन खुड़कदे भी हो नी तो उन्हें समेट्या करे। अर देख, अर एक बाबू, मेरे ते बहुत बड़ी गलती होगी। मन्ने है नी बुआ वाले छोरे की मदद कर दी थी, ठीक है, वा बहुत बड़ी गलती थी। मन्ने धरती वो जिक्रा कर देना था, भई मैं न्यू न्यू ब्याज पर रुपये ठा के ल्याण ला रहा हूँ। वो उस पे तोमर पे लिया था। हाँ। तो भाई, ल्याण तै पहले एक छोटा घर में जिक्रा तो कर ले रे, राई का पहाड़ बना दिया। आए ओड़े छोरे ती मन्ने साइड सुना दी, गली कम है, और जब वो ऊंच नीच कर जाए रे, तो कै मण का बीघा कटे रे बेटा? बेरा है माँ, मैं माफी मांगू थारे ते भी। कोई बात ना। पर फिर उसते रुपये देने की जरूरत पड़ गई थी? अरे भाई, उसका हाथे माणस मर गया था, ठीक है, और वा बुआ का फोन आ गया मेरे धोरे, और तने बेरा है, आपस में रिश्तेदारी में एक दूसरे की मदद करया करे। ओ भाई, एक बात कहूँगा तने, या बात लागत की भूंडी बाबू, वो रिश्तेदारी का लायक ही कोनी, फराडू से कद देगा भाई। सारी हाण बंदूकां मार गंडास्यां में रहोगे ना तो मरा तो गाए कोई ना कोई। भाई प्रदीप, कह्या कोन करे, अपना मारेगा तो छाया में गड़ेगा, और नाखून ते नी मांस दूर नहीं होया करदे। चल ठीक से, होगा। अरे खुशी का माहौल से, पेड़े आडे पा लिया भाई, और सारे पड़ोस में बांट दे। ठीक से माँ। तै ले आओगा? कोई नहीं, मैं ले आऊंगा। हाँ, जा तू कर ले, मैं बहुआं ने संभालूं सूं। मैं क्या करूं बेटा? बाबू, तेरे खातर मन्ने हथकड़ी दे रखी है।